जय श्री कृष्णा जी, राधे राधे। आप सबने मारा घणा मान सूं राम राम। आपाणे इण चैनल माते आपरो बहुत बहुत स्वागत है। आज मैं आपने शनेश्चर महाराज री कहानी सुणाऊं। ई व्रत कथा ने शनिवार रे दिन सुणिया करे। तो सुणो आ शनेश्चर भगवान री कहानी। एक गरीब ब्राह्मण हो, जको रोजीना गांव रा मंदिर री पूजा करने जावतो। एक दिन की बात है कि बी ब्राह्मण देव ने मंदिर जाते समय सामे एक साधु महात्मा मिलिया। बे साधु महात्मा हूँ ब्राह्मण राम राम करिया। जण बे साधु महात्मा कह रिया है कि राम राम ब्राह्मण देव, राम राम। पर मैं राम राम तो थाणू करूं, पर मैं थाने लागूं। ब्राह्मण देव पूछ्यो कि मने लागो, इरो काई मतलब, थे हो कुण? साधु महात्मा पाछो जवाब कोनी दियो। ब्राह्मण ने चिंता हुईगी कि ओ मने लागण वालो कुण है ओ? ब्राह्मण मंदिर री पूजा पाठ कर पाछो घरे आयो। जणा बीरे चेहरा माथे उदासी देखन ब्राह्मणी पूछ्यो कि काई बात है, आज उदास कियां हो? ब्राह्मण कीं बोल्यो कोनी। जणा ब्राह्मणी सोच्यो कि पैदल मंदिर जावे, पैदल पाछा आवे, हो सके थकान आयगी होला। अगले दिन ब्राह्मण और मंदिर गयो पूजा पाठ करण वास्ते, और रास्ता में बे साधु महात्मा मिलिया और ब्राह्मण करियो के राम राम महात्मा जी। साधु महात्मा रे तो बाई बात के राम राम तो राम राम भाई, पर मैं थने लागूं। और ब्राह्मण देव रे जको नियम झेलेड़ो हो कि कोई भी सामी मिले बे हूँ राम राम करनो, तो ब्राह्मण देव राम राम टालता कोनी। और साधु महात्मा तो कह रिया कि मैं थने लागूं। अब ब्राह्मण सोचे कि लाग ही कीकर, समझ में कोनी आवे। ब्राह्मण रे साथे 2-4 दिन तक ई तरीके हूँ साधु महात्मा बोलता गया। ब्राह्मण ने मन ही मन चिंता हो री। घरे ब्राह्मणी पूछ्यो कि महाराज, मैं पहली थाने खिलाऊं पिलाऊं, बाद में अगर कुछ बच जावे तो मैं खाऊं, आधी वार भूखी भी रह जाऊं, थाणी तो मैं परवरिश पूरी करूं, तो ही थे सूक रिया हो, काई कारण है, थाने इतनी चिंता हो री है, समझ में कोनी आई मने। ब्राह्मण देव कह रिया है कि ब्राह्मणी मत पूछ, पूछणा में कीं फायदो कोनी। ब्राह्मणी बोली कि मैं थाने नी पूछूं, कुण पूछी? आपां तो एक दूसरा का सुख दुख रा साथी हां, तो है जकी बात मने बताओ। जण ब्राह्मण देव कियो कि मंदिर में पूजा पाठ करन जाऊं, जण मने रास्ता में एक साधु महात्मा मिले, नीला कपड़ा पहरेड़ा है। मैं बेणु राम राम करूं, जण बे रोजीना मने कहे कि राम राम बेटा राम राम, पर मैं थने लागूं। मैं बेने पाछो पूछूं कि थे मने कियां लागो, तो मने जवाब कोनी देवे। अब बे साधु महात्मा है कुण और मने कियां लागी, आ चिंता है मने। ब्राह्मणी बोली कि अरे महाराज, बे तो शनिदेव है, नीला कपड़ा पहरेड़ा है साधु महात्मा, और कोई नहीं है, और शनिदेव ही लाग्या करे। काले थे पाछा मंदिर जाओ और बे थाने केवे कि मैं थने लागूं, जण बेने पूछजो कि किता समय रा लागो, जण बे थाने जवाब दे दे। और बे ज्यादा समय रा लागे तो गला में लीजो मती, कम हूँ कम समय करवाई दीजो। ब्राह्मण देव कियो ठीक है। अगले दिन सुबह ब्राह्मण देव नहा धोई और मंदिर की तरफ रवाना हो गया पूजा पाठ करण वास्ते। रास्ता में बाई बात साधु महात्मा मिलिया। ब्राह्मण देव कियो राम राम। साधु महात्मा कियो राम राम बेटा राम राम, पर मैं थने लागूं। ब्राह्मण देव कियो सा किता टाइम रा लागो? साधु महात्मा सोच्यो भाई अब ओ कठूं पाठ पढ़ रियो है, इने समझ में आयगी मैं कुण हूँ। जण बे साधु महात्मा शनेश्वर जी महाराज रे रूप में आय गया। असली रूप में आयन के मैं तने 7.5 साल रो लागूं। ब्राह्मण देव कियो मैं तो स्थिति हूँ पहला ही गरीब हूँ, 7.5 साल रा लागर मारे कनू काई लेवो थे, पर मारू तो थाणो इतो समय झेलीजे कोनी। जणे कियो मैं तने 5 साल रो लागूं। ब्राह्मण देव हाथ जोड़ लिया के सा मारू तो 5 साल रो ही नी झेलीजे। कियो 2.5 साल रो लागूं। और ब्राह्मण देव क्षमा याचना करी कि सा 2.5 साल रो मारू नी झेलीजे, नीचे उतरो आप तो। जण शनि महाराज के मैं 1.25 साल रो लागूं। ब्राह्मण देव हाथ जोड़ विनती करी कि महाराज धीरे धीरे नीचे मत उतरो, आप तो मने और ही कम समय बताओ। शनि महाराज कियो तू नीचे उतरता उतरता मने ठग रियो है, मैं थने 6 महीना रो लागूं। ब्राह्मण देव कियो बापजी मैं तो काठो ही गरीब हूँ, मारी तो उठणी पांच कोनी, इत्ता तो मत लागो आप। जण शनि महाराज के मैं थने 1.25 महीना रो तो लागूं लागूं। ब्राह्मण देव शनि महाराज रे पगां पड़ गया के नहीं बापजी, इत्ता मत लागो। जण कियो भाई अबे थने अंतिम वार कहूँ, सवा पोर को तो थने मैं लागूं, इणु नीचे तो तू उतरी पर मैं कोन उतरूं। ब्राह्मण देव शनि महाराज बी बात ने स्वीकार कर ली कियो, सवा पोर तो मैं दोरो हरो काढ देऊं। वा ब्राह्मण देव रे शनि महाराज री दशा लागणी। ब्राह्मण देव कियो, भाई सवा पोर रा तो लागो, पर लागो कणाक? जण कियो, भाई आ थारी इच्छा हुई जण लागूं। कियो, वा जण काले हूं लागजो। कियो, ठीक है, काले हूं लागूं भाई। सवा पोर को समय बताई दियो कि ई टाइम ई टाइम लागूं। सवा पोर को मतलब है 4 घंटा। आपणे 24 घंटा ने आठ पोर किया करे। आठ पोर रे मायनू एक पोर हुवे 3 घंटा रो, सवा पोर हुवे लगभग 4 घंटा रो। ब्राह्मण देव सोच्यो कि इतो टाइम तो मैं दोरो होरो निकाल लेऊं। अगले दिन ब्राह्मण देवता घरूं रवाना होण लाग्या। जण ब्राह्मणी ने कियो कि तू मने सोना रा दो टका दे दे, थारे कने पुराणा पड़िया है जिका। मारे कठी आपत्ति आई तो मैं काम में ले लेऊं। कियो, महाराज, गरीबी में और गरीबी आ जाई, रुखाळियोड़ी चीज है, पर ले जाओ। पति रे माथे संकट आयोड़ा जगह रे मायने मैं पहला हाजिर हूँ। ब्राह्मण देव सोना रा टका ले लिया। ब्राह्मणी ने कियो कि तू घरू बारे मत निकलजे, टाबरा ने घरू बारे मत काढजे। आपाणी सवा पोर री संकट री स्थिति है, तो तू घर में ही रीजे। थारे पड़ोस हूं दो दांत हुजेला, टाबर कठी लड़ाई झगड़ो लेन आजेला। आपाणी सवा पोर वास्ते दशा फिरियोड़ी है। और मैं जाऊं तळाव रा किनारा माथे कोई पेड़ रे नीचे बैठ र भक्ति करूं, जो भगवान ठंडा हो जाए। कियो, ठीक है महाराज। ब्राह्मण देवता खुद रो माथे बीघो आयोड़ो जका ने काटण वास्ते तळाव कन गया परा और जार पेड़ री छाया रे मायने बैठ गया, आसन बिछान और भगवान री भक्ति कर रिया है। तळाव रा किनारे माथे जका पेड़ नीचे बैठ्या, वो पेड़ हो पीपल रो। पीपल रो पेड़ तो खुद देव वृक्ष हुया करे, वो भी सहयोग करियो। ब्राह्मण देवता रे भक्ति करता करता एक पोर पूरो निकल गो और जड़ तक तो शनि महाराज री दशा बिल्कुल ही परेशान कोनी करिया। अब ब्राह्मण देवता सोच्यो कि एक पोर तो आपणो निकल गो और सवा पोर रे मायनू थोड़ो सो समय बच्यो है, इतो समय तो आपा धीरे धीरे घर पहुंचा जिते ही पूरो हो जाई। ब्राह्मण देवता पीपल रा वृक्ष रे नीचू आसन झटक समेट परोन घाल बगल में रवाना हुई गया। एक कंधा माथे झोली टांक्योड़ी। तळाव हो जको गांव रे बारे हो, बीच में थोड़ी सुनसान जगह पड़ती। ब्राह्मण देवता तळाव हूं पाछा घर की तरफ रवाना हुया। शनि महाराज सोच्यो, बेटो इतनी देर तो भक्ति करतो, जण मारी भी चली कोनी, पर हाल थारो टाइम बाकी बचेड़ो है और दशा तो लाग्योड़ी है जकी है ही है, बा तो खुद रो असर बताई। शनि महाराज ब्राह्मण देवता रे साथे छल कपट करण वास्ते बढ़िया हरियो सो बाग लगाई दियो और मतीरा री बेला रे माथे मोटा मोटा मतीरा लगाई दिया। ब्राह्मण देवता बीरे कनू निकलण लाग्या, जण मोटा मोटा मतीरा दिख्या। जण बागवान ने आवाज लगाई, बागवान साहब, बागवान साहब। जिको भी खेत रो बाग रो मालिक हो, जका ने आवाज लगाई। बठे कोई बागवान होई कोनी तो ब्राह्मण देव री आवाज कुण सुणे न कुण आवे। ब्राह्मण देव सोच्यो कि मतीरा तो आपणे जचगी लेणा है, घर जावां न टाबरिया भूखा तिसा उडीकी, आज तो आपा की काम भी कोनी करियो, ई दशा टाळण वास्ते अठे आन बैठ गया, मजूरी बिना घरे काई ले जावां। आपणे कने सोना रो टको है, जिको अठे रख दां और दो मतीरा ले लां, आपणे माथे चोरी रो नाम भी कोनी आवे और आपणो काम भी हो जाई। और जको बाग रो मालिक आई, बिने सोना रो टको दी कि जण वो ले जाई। आपणे मतीरा है जिका खरीद हो जाए। अब ब्राह्मण देवता सोना रो टको रख दियो और दो मोटा मोटा पाक्योड़ा मतीरा हा, जका तोड़न झोली में डाल लिया। आगे चाल पड़िया। पांच-सात कदम गया हुला, जिते राजा रा सिपाही आया भागता भागता घोड़ा रे माथे। आया, तलवारां दिखाई। कियो, काई भाई, काई है रे? अठे काई करे तू? कियो, भाई मैं तो ब्राह्मण हूँ, तळाव रे माथे पूजा पाठ करतो और पाछो मारे घरे जा रियो हूँ। कियो, कोई बात नहीं। जिते शनि महाराज सोच्यो के ब्राह्मण हेजू घरे कीकर जा परी। शनि महाराज खुद एक बूढ़ो ब्राह्मण बणन हामी आयगा। कियो, काई भाई ब्राह्मण देव, काई करे? के की कोनी भाई, घरे जाऊं मैं तो। कियो, राजा रे दो राजकुमार हा, जकां री कोई गर्दन काट दी, तू कठी देख्या काई? ब्राह्मण देव के, भाई मैं तो अठे तळाव रे किनारा माथे पूजा पाठ करतो, मैं कणाक देख्या। जण शनि महाराज जका बूढ़ा ब्राह्मण रे वेश में हा, बे कह रिया है कि अबार सिपाही ढूंढता फिरता के कंवर लादा कोनी पाछा, राजा रा दोनों कंवर गायब है। ब्राह्मण देव के, सा मैं तो देख्या कोनी। अब बूढ़ो ब्राह्मण है जो केवे, थारी झोली रे मायने काई है बता। के मारी झोली में तो मतीरा है सा। के नहीं, मने तो आंख्यां हूं दीखा, केड़ाक है मतीरा। ब्राह्मण देव ज्यूं ही झोली खोल और शनि महाराज रे बे बूढ़ा ब्राह्मण रे वेश में आ जगह हामी करी। आगे देखे तो राजा रा दो राजकुमार री गर्दन कट्योड़ी जकी मुंडिया ही, दोनों राजकुमार रा माथा हा। शनि महाराज कियो, भाई तू तो हत्यारो है। ब्राह्मण देव के भाई मैं तो झोली रे मायने मतीरा घाल्या, जगह बताई दो अठू घाल्या। वो बूढ़ा ब्राह्मण रे वेश रे मायने शनि महाराज हा, जी परीक्षा री घड़ी तो ही, बे जिद्दे के तू तो हत्यारो है, मैं राजा ने समाचार करूं अबे। ए ब्राह्मण देव कह रिया, भाई समाचार मत करो, म्हारी कोई गलती नहीं है इण मायने। कियो नहीं, मैं तो समाचार करूं। वा शनीश्वर भगवान बूढ़ा ब्राह्मण रे वेश में आ और राजा रे दरबार में समाचार पुगाई दिया। कियो फलाणो फलाणो ब्राह्मण है जको थाणो दोनों कंवरा रो हत्यारो है, बीरी झोली रे मायने है दोनों कंवर री मुंडिया। वा सिपाही दौड़े दौड़े आया और ब्राह्मण देव ने पकड़न ले गया राज दरबार रे मायने। वे सिपाही कियो, भाई थने मैं पूछ्यो नी रे के भाई राजकुमार मिलिया कांई? तू सालो हत्यारो है और जवाब कोनी दियो पाछो। राजा साहब रे हामी पेश करिया। राजा साहब कियो, भाई मने तो झोली खोलन दिखाओ ही मती और सीधो ही ब्राह्मण ने मृत्युदंड दे दो। और म्हारा राजकुमारा री कट्योड़ी गर्दना म्हारो आंख्या हूं नहीं देखीजे। ब्राह्मण देव सोच्यो कि भाई गला रे मायने आई नहीं, इरू अच्छो है कि आपा बी पीपल रे पेड़ रे नीचे नहीं उठता तो ही बढ़िया रहतो। एक पोर निकले जो ऊपरलो टाइम निकल जातो, दशा है तो कड़क भाई। और मन में सोचे कि आपा तो हाथ जोड़ निवेदन करियो शनि महाराज हूं, झेली इत्ती आ, पर जका रे 7.5 साल, 5 साल लाग ही वे तो बा कांई हालत कर देवे। पर ब्राह्मण देव रे मन में समझदारी कि ओ समय अबार निकाला आपा, की करी कर निकाला। अब ब्राह्मण देव ने तो जटे बलि दिया करे बठे ले गया। ब्राह्मण देव बे सिपाही ने कियो कि भाई मैं 100 ही गुना गलत हूँ, पूरो पूरो गुनेगार हूँ, मने थे मारो तो परो। कियो हाँ भाई, राजा साहब रो आदेश है, तू हत्यारो है और थने मारां, थने फांसी री सजा देवां। कियो ठीक है भाई, लेकिन कोई री अंतिम घड़ी आयोड़ी वे बीरी अंतिम इच्छा भी पूरी हुया करे। सिपाही राजा साहब ने पूछ्यो कि ओके, म्हारी की अंतिम इच्छा है? राजा साहब कियो पूछ लो, अंतिम इच्छा कांई है? ब्राह्मण देव कियो कि भाई म्हारी कहानी कथा करनी अंतिम इच्छा है, मैं अठे बैठ कहानी कथा कर लूं, बैठो तो थाणा हामी हूं, कठी भागर तो जाऊं कोनी। आ कहानी कथा करिया रे बाद रे मायने थे मने सजा दे दीजो। कियो ठीक है। ब्राह्मण देव शनि महाराज री कहानी कथा करण बैठ गया। कहानी कथा करता ब्राह्मण देव सोच्यो कि टाइम बचोड़ो है, आपा थोड़ी धीरे धीरे करा जको टाइम लगाई दा, भगवान ही प्रसन्न हो जाई और आपणो बुरो समय निकल जाई। अबे दशा टळण वाली आपणी, और बीरे पछे भी भगवान री मर्जी हुई जकी काम आई, आपणो प्रयास आपा करला। ब्राह्मण देव जल रो कलश लेन बैठ गया कहानी कथा करने। सिपाही सोच्यो नौटंकी करे, करन दो 5-10 मिनट, इर पछे इरो अंत आयोड़ो है, पछे कर देवां। अब ब्राह्मण देव आराम हूं मन ही मन भगवान ने हाथ जोड़ और सच्चा दिल हूं कहानी कथा कर रिया है। कहानी कथा करता करता शनि महाराज ने हंसी आयगी कि बेटो होशियार निकलियो, पहला तो खुद रे माथे सवा पोर ही लियो और अब मने ही पाछो मनावे। पर जका ने मनावे जका न्याय रे देवता, सत्य रे देवता शनि महाराज है, बे प्रसन्न भी हुए। कहानी कथा करता करता समय पूरो हुयो बुरी दशा रो। जिते बनू राजा रा कुंवर हा जका घोड़ा माथे दौड़ाता दौड़ाता आया। आय राज दरबार में ज्यूं ही घुसिया के राजा साहब देख्यो कि म्हारा कंवर तो खेलता खेलता आया घोड़ा माथू। पूछ्यो, सिद्ध गया के शिकार खेलण गियोड़ा जका थोड़ा लंबा आगे गया परा, समय ज्यादा लाग गयो म्हाने। के राजा रे मन में आई, अरे अरे, बठे ब्राह्मण री हत्या हुई गई होला, बीने सजा दे दी होला, मौत कर दी होला बीरी। राजा सोच्यो कि म्हारा कंवर तो जिंदा है दोनों, अब मैं एक निर्दोष ब्राह्मण रो हत्यारो बण जाऊं और जन्म जन्म यो पाप नहीं उतरे म्हारे ब्रह्म हत्या रो। राजा फटाफट दूजा सैनिकां साथे समाचार पहुंचाया कि अगर ब्राह्मण देव ने सजा नहीं दी तो अब मत दीजो। सैनिक दौड़े दौड़े गया। आगे ब्राह्मण देवता री कहानी कथा पूरी हुई, बस तैयारी चलती कि 1-2 मिनट रे मायने तो ब्राह्मण देवता रो बे अंतिम समय आय गयो। जिते सिपाही दौड़े दौड़े जाय ने पहला जगह खड़ा जका सिपाही ने कियो कि ब्राह्मण देव निर्दोष है, निर्दोष है, निर्दोष है, एने सजा हूं मुक्त कर दो। बे सिपाही सोच्यो कि ए काई राजा साहब है, अबार की कहता और अब की कहवे। यूं कर राजा साहब ब्राह्मण देवता ने बुलाया दरबार में। ब्राह्मण देव सोच्यो कि भाई अठे मौत देवतो जको कोन दे, अब दरबार में मने काई के। मैं रेगो गरीब ब्राह्मण, ओ राजा रेगो अकड़ू, ओ कदी मैं अर्ध नंगो फिरू जका ने मने कदी वस्त्र कोन दियो, कदी मने खावणे अन्न कोन दियो। अब ओ दरबार में बुलान मने और काई सजा देई, और मृत्यु दंड ऊपर सजा काई हुवे, मृत्यु दंड तो मने अठे ही मिलणो हो। सिपाही ब्राह्मण ने ले गया राज दरबार में। राजा साहब ब्राह्मण देव ने हाथ जोड़ नमस्कार कर पूछ्यो कि ब्राह्मण देवता, थे ओ कांई जादू टोणो करियो? ब्राह्मण देवता केवे, राजा साहब, मैं कीं जादू टोणो नहीं करियो। जण राजा साहब पूछे कि अबार तो थाणी झोली में म्हारा दोनूं राजकुमार री मुंडिया ही और अबार अबार ही म्हारा दोनूं राजकुमार घोड़ा माथे दौड़ता दौड़ता आया है, खेलण गियोड़ा। ओ चक्कर कांई है, मने कीं समझ में कोनी आवे, आप समझाओ। ब्राह्मण देव मन ही मन प्रसन्न हूर और न्याय रे देवता शनि महाराज ने याद कर कियो, हे शनि देव, थारी लीला अपरंपार है। यूं सोच और राजा साहब ने कह रिया है कि राजा साहब, न तो आपरी गलती है, न ही म्हारी गलती है। म्हारे सवा पो री शनि महाराज री दशा लाग्योड़ी और बी दशा रो प्रकोप हो। बी बुरी दशा रे कारण हूं म्हारे साथे आ बीती। पछे बे ब्राह्मण देवता राजा ने पूरी बात बताई कि ई तरीका हूं मैं मंदिर जातो ने मने शनि महाराज एक वृद्ध महात्मा रे रूप में हामी मिलता, नीला कपड़ा पहर्योड़ा। 2-4 दिन तक बे रोज मने कियो कि मैं थने लाग हूं। घर में म्हारी ब्राह्मणी कियो कि भाई थे कम हूं कम बेने कीजो कि मने इत्ता ही लागे ज्यूं। पर मने तो लास्ट में हाथ जोड़ निवेदन करता करता सवा पोर रा तो लाग नी रिया, सवा पोर में मने इतो चमत्कार दिखाई दियो, जिकी म्हारे तो जान जावण माथे आयगी। और सवा पोर रो प्रकोप पूरो होते ही म्हारे माथे पाछी प्रसन्नता हुयगी भगवान री। जण राजा कियो कि भाई जण शनि लागे जण कांई करनो चाहिए, तो किने ही लाग जावे। ओ लागियोड़ो कीकर उतरे, बताओ महाराज। जण ब्राह्मण देवता कियो कि अगर राजा रे लागे तो काला हाथी रो दान करो, और राजा हूं कोई कम सामर्थ्यवान आदमी रे शनि दशा लागे तो काला घोड़ा रो दान करो। बीरूं और कम हिम्मत वाला रे लागे तो काला कुत्ता ने शनिवार रे दिन तेल ऊं चोपड़न खुद रे माथे ऊं सात वार वार और रोटी देवो और कहानी कथा सुणो। और बीरूं ही नीचे स्थिति वाला एकदम गरीब आदमी रे लागे तो शनिवार रे दिन पीपल रे मायने जल सींचो, पीपल री पूजा करो। पीपल रे मायने शनिवार रे दिन शनि देव रो वास हुवे। बी समय काला तिल और काला उड़द शनि महाराज ने प्रसन्न करो। काला तिल चढ़ाओ, काला उड़द चढ़ाओ और पूजा करते समय सात बार बोलो कि साचा देव शनिश्चर देव, साचा देव शनिश्चर देव, साचा देव शनिश्चर देव, यूं सात बार बोलो। और बोलता जाओ और शनि महाराज रे पांव लागता जाओ, प्रणाम करता जाओ। इतो करे जण शनि री दशा उतर जावे। राजा बी ब्राह्मण देव री झोली खोलन देखी तो पाछा बे जका दो माथा हा, बे पाछा मतीरा बण गया। ब्राह्मण देव खुद रे घरे आया, जण ब्राह्मणी पूछ्यो कि महाराज, इतो सारो धन कठूं लाया? थे तो कहता कि म्हारे तो शनि री दशा लाग्योड़ी है। जण ब्राह्मण देव कियो कि दशा लागी जण तो म्हारो जीव लेवण लागी, पर दशा उतरी जण मने न्याल कर दियो। साचा देव शनिश्चर देव री कृपा हुई म्हारे माथे। लागती दशा में तो खून ऊं भर्योड़ी मुंडिया दिखी झोली रे मायने, और दशा उतरिया पछे बे ही मतीरा हा, जेका रे मायने सोना रा बीज निकलिया। हे शनिश्चर जी महाराज, जेड़ी भी ब्राह्मण देव री झोली रे मायने खून ऊं भर्योड़ा मुंडिया या माथा दिखाया, बेड़ा किने मत दिखाईजो। जेड़े भी ब्राह्मण देव री दशा उतरिया रे बाद रे मायने बी झोली रे मायने सोना रा मतीरा दिखाया, बेड़ा सबने दिखाईजो। हे न्याय के देवता शनिश्चर देव, हे सत्य के देवता शनिश्चर देव, हे साचा देव शनिश्चर देव, शनिश्चर देव जी की घड़ी म्हारी हर पीढ़ी माथू टली। शनिश्चर देव जी को आसरो, भरियो पीर भरियो सासरो। शनिश्चर देव जी को जोड़ो, कदे न आवे तोड़ो। शनिश्चर देव ने ध्याऊं और मन इच्छा फल पाऊं। हे शनिश्चर महाराज, हे संकट मेटनहार, कष्ट काटनहार, तीनों लोक में तारणहार, कहानी कहता री, सुणता री और हुंकारा भरता री, सबां री मन इच्छा पूर्ण करता रहीजो। बोलो श्री शनिश्चर भगवान की जय। यदि आ कहानी आपने अच्छी लागे तो आप इने लाइक करजो, ज्यादा हूँ ज्यादा शेयर करजो। चैनल पर पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब करजो। बीरे साथे घंटी रो बटन आवे जका ने दबाईजो, ताकि मैं कोई भी कहानी कहूँ तो सबू पहला बा आप कने पहुंचे। और मने कमेंट बॉक्स में कमेंट करन जरूर बताईजो कि कहानी आपने केड़ी लागी। कमेंट बॉक्स रे मायने शनि देव री जय बोलजो। जय श्री कृष्णा जी, राधे राधे।